तो 29,000 रुपए की ड्रेस का खरीद करी वही है। हिते असां वटि स्कूलनि के ताला लगा पिया आहिनि। जेकॾहिं स्कूल खुलियल आहिनि त उहो न आहे नी उहा आहे जो उते टीचर न आहे। बिल्कुलु इहा हालत लॻी पई आहे। पूरा तालको जने असां पहिरीं प्रेस कॉन्फ्रेंस करे असां आगाह कयो, पर तंहिं हूंदे बि अफ़सोस आहे ही जेका हुकूमत आहे, सिंध हुकूमत आहे, उहा गूंगी बि आहे, ॿोड़ी बि आहे, अंधी बि आहे। साफ़ ऐं नौजवान एताज जे तरफ़ के झंडो मरी PA60 में एहतजाज पिया कयूं त तइलीम जे हवाले सां असीं चऊं था जेके 100 खां वधीक तलके झंडो मरी में स्कूल बंदि आहिनि उहे फिलफोर खोलिया वञनि ऐं जेके 20 खां मथे ॻोठ अहिड़ा आहिनि जंहिंमें स्कूलनि जो बुनियाद अञा ताईं कोन रखियो आहे। 14 सालनि खां वठी हिननि जी हुकूमत आहे, पर अञा ताईं हिननि स्कूल जो बुनियाद ई कोन रखियो आहे। कुझु स्कूल वरी अहिड़ा आहिनि जंहिंमें 100 ॿार पढ़ंदा, हुते वरी हिकिड़ो टीचर आहे। महिरबानी करे सरदार शाह खे असीं गुज़ारिश था कयूं त PA60 शाह साहब जेको वज़ीर हींअर थियो आहे उहो अची विज़िट करे PA60 त PA60 जी छा हालत आहे, छो इन्हनि खे अंधेरे में रखियो आहे। सालनि खां वठी इहो ई आहे त असां एज़ आ पोजीशन एहतजाज कंदा रहिया आहियूं त बराए महिरबानी तालका झंडो मरी जे अंदरि जेके 70% स्कूल आहिनि इहे खोलिया वञनि। हिते जेके ॿारनि जी तालीम तबाह कई पई वञे, हिते करोड़ों रुपया बजट आहे, उहो बजट जेको आहे सो हाउसनि ते ख़र्च थियणु लॻो आहे ऐं हिते तालीम तबाह थी वई आहे। हिते स्कूलनि में को बि सहूलियत कोन्हे। जेके स्कूल बंदि आहिनि उहे त बंदि आहिनि, जेके खुलियल आहिनि उन्हनि में बि को सहूलियत कोन्हे। तक़रीबन 500 ॿारनि ते जेको आहे सो हिकिड़ो टीचर आहे, उहो टीचर छा पढ़ाए।